अब कह रहे जौन दिना से इनके संगे मा ब्याह हो गओ, हमारी तो किस्मत फूट आ गई। हमारी खोले आ गई। हाँ, तुम्हारी खोले आ गई, कितनी अच्छी बिटिया मिल गई, सुपरटेंडेंट फूल। हमें ऐसी चाने नहीं आती। फिर कैसी चाने आती तुम्हें? हमें तो ऐसी चाने आती आंटी घाई। ऐसी तो जी दीदी है, सुन ले। हाँ, बनैया हम, सुन ले। दीदी से हम कुछ नहीं कहते। लेकिन सुनो, अरे जे दिना से ब्याह भओ करम मोरे फूट गए। अच्छा। तुम्हारे संग। महाराज जी, गौर करिए। अरे जे दिना से ब्याह भओ करम मोरे फूट गए, वो सपने हमारे झटकई में टूट गए। ओ मोरी जवानी धरी गदरा, अरे मोरी जवानी धरी गदरा, ओ कास मिल गओ जो बंदरा, अरे रे रे रे, कास मिल गओ जो बंदरा, अरे रे रे रे, कास मिल गओ जो बंदरा। अरे भुनसारे से गोरी कर लेते कुल्ला। ए! भुनसारे से गोरी कर लेते कुल्ला। और कुल्ला करत तुरतई हम देत का? का? रसगुल्ला। अच्छा। और का? कब ये दो तुमने? अरे कैसी चला रही जा थूथरिया। हाँ। अरे कैसी चला रही जा थूथरिया, वो कैसी बिद गई जा छिरिया। अरे, कैसी बिद गई जा छिरिया। और बताएं इनकी जी कैसे है? हाँ। ए ठंड में हड़ुरिया हमें ना पोसावे, ए ठंड में हड़ुरिया हमें ना पोसावे, ओ पीवे बीड़ी को मोजो बसावे, पीवे बीड़ी को मोजो बसावे। ए मिल गओ बुढ़ा बिदो अड़गंडा। ए मिल गओ बुढ़ा बिदो अड़गंडा। जाने दोनों फंडा। जाने दोनों फंडा। अरे तीन दोस्त निराले, सोजना फूटा ताल के रहने वाले, हर प्रसाद चाली, ऊदल, फूल खिले और गुलशन का। होठों की लाली, तू मेरा पंछी। अरे जाहे गिनऊ भैया महीनन नहीं सपरे। अच्छा। अरे जाहे घिनट्टू जा महीनन नहीं सपरे। तो भाई क्या कहना, तो पक्के महीनन नहीं सपरा, जे रोज सपरा तो हम तो सपरा दे। और एक दर्जन केला खा ले तो ही ना अफरे। खावे में काय की मालूम थी, एक नहीं दो खा ले। हैं? आओ। ठीक है तो। आओ, दो दर्जन खा ले हम तो। अरे एक दर्जन केला खा ले तो ही ना अफरे। अच्छा। ठीक है तो राम जी, इतनी सी है, इतने बड़े बड़े केरा खा जा। हाँ? अरे पाउडर लगो मोहे करिया। सही बताओ। अरे पाउडर लगो मोहे करिया, वो कहाँ से मिल गई मेंदरिया? अरे रे रे रे। लेकिन ए बिल्कुल है सूधा, कछु लो ना जाने। अच्छा। हाँ। अरे बिल्कुल है सूधा, कछु लो ना जाने। वो रोज तो दारू की आती है जाने। रोज तो दारू की आती है। एक दिन इनकी हो गई तबीयत खराब। ये हमारे लगे आई, हमने इनकी नारी देखी, हमने जा बताओ खान पान में का खाओ? कहने कछु नहीं राजा, 12 बजे लौकी की सब्जी बनाई थी हमने। अच्छा, 12 बजे लौकी की सब्जी खाई और फिर शाम के का खाओ? कहने शाम के कुछ नहीं, एक गिलास दही। अरे हमने कही ओइसे बीमार हो गई। बोली काय? हमने कही कि दिन में लौकी, रात में दही। अरे दिन में लौकी, रात में दही, ओइसे तबीयत गड़बड़ भई। अच्छा। अब बता, 12 बजे लौकी खाई और रात के दही पी लो, नुकसान करे के नहीं? इसे आज से सीख लो रामदेवी कि जब होए लौकी, जबई होए दही। हाँ, अच्छा। सुखा बन जाए रायतो। तो जब होए लौकी, जबई होए दही। अरे नहीं तबीयत गड़बड़ भई। जब होए लौकी, जबई होए दही। अरे नहीं तबीयत गड़बड़ भई। और ये 201 रुपया डग्गी राजा परमार ग्राम टीला वालों की ओर से आया है, बहुत बहुत धन्यवाद। यही से तो कह रहे हैं। हाँ। अरे I love you darling, लग जा गले से। I love you darling, I love you darling, I love you darling, I love you, I love you, I love you, I love you। बेटा ज्यादा नहीं लौकियो, हम के सामान नहीं मिटा लियो, नंदा बुंदेलखंड भाई में बनी हुई है। एक दारी की लुगाई हेरा गई भैया, हमारे बीरन की। रोता गाँव में लगे, राजा मैं लुगाई हेरा गई। हमने कही रिपोर्ट कर यार, हमने रिपोर्ट कर दे। कहनो देखो राजा लुगाई मिलवे चाली, लेकिन हम रिपोर्ट नहीं करें। हमने ढूंढ लिया, फिर चलो गाँव मथुरा वृंदावन को कियाओं के मेला में आ गओ रोज हमने मिली है, कहनो माँ नहीं मिली। अरे हमने दद्दा रिपोर्ट कर दे, पुलिस वाले ढूंढ दे, उनके बड़े हाथ होत। कहनो सुन लो राजा, लुगाई मिलवे चाहे नहीं, हम रिपोर्ट नहीं करें। नहीं तो ढूंढ ले। तो फिर दमोह, जबलपुर, छतरपुर गिरो ढूंढत फिरो। हमने कहा बीरन मिली है? कहने नहीं मिली। अरे हमने पनवेसरे रिपोर्ट कर दे, पुलिस वाले ढूंढ दे, तुम घरे बैठो। कहने सुन लो राजा, लुगाई मिलवे चाहे नहीं, लेकिन रिपोर्ट नहीं करें। हमने कहा रे जा बता, रिपोर्ट से तो काय डरात? अरे कहने डरात, ई से डरात, हमारी मोटरसाइकिल हेरा गई थी, वो हमने रिपोर्ट करी थी, सो मिल तो तीन ही दिना में गई थी, उन्होंने 20 दिन चला के दई थी। ई से हमें रिपोर्ट नहीं करनी। ए, I love you darling, लग जा गले से। क्या बात है? इनकी ओर से आया है, बहुत बहुत धन्यवाद। खुशी स्टूडियो टीकमगढ़ चैनल सब्सक्राइब करें। नंबर बोलबे को टाइम नहीं है भाई साहब। अरे कंदो बाई से कंदो, कंदो बाई से कंदो, कारी तेने डगर पे का का करो।